नमस्कार। हम बानी डॉक्टर महेश कुमार। पूरा भोजपुरी समाज के हमार प्रणाम गोड़ लागत है। रउआ सभे के आशीर्वाद से आज हमार भोजपुरी फिल्म मातृ देवो भव थिएटर में रिलीज भइल बा और पहला ही दिन बहुत अच्छा रिस्पांस मिल रहल बा। ओढ़ लिहले बानी हम ता प्रीत के चुनरिया, नावे लिख दिहले बानी सगरो मेरिया। एगो माई के ममता, करुणा, त्याग, विछोह से भरल मातृत्व के अद्भुत कहानी बा मातृ देवो भव। ऐसा ने अपन प्यार और आशीर्वाद बनाए रखी और आप सबसे विनम्र आग्रह बा कि आप सब परिवार अपने नजदीकी सिनेमा हॉल में जाके ये फिल्म जरूर देखें। धन्यवाद।